पश्चिम बंगाल में लगातार दो युवतियों की बलात्कार और हत्या का मामला इन दिनों में सुर्खियों पर है। हर जगह लोग अपराधियों के विरोध में रैली और धरना प्रदर्शन कर रहे हैं और दोषियों को फांसी की सजा देने की मांग कर रहे हैं। इसी बीच आज रविवार को दिल्ली के जंतर मंतर में भी आशा यानी All Adivasi Students Association of Assam के दिल्ली एनसीआर कमेटी द्वारा प्रदर्शन करते हुए ट्राइबल अफेयर मिनिस्टर श्री अर्जुन मुंडा को एक ज्ञापन पत्र भी सौंपा गया, ताकि जिसने भी ऐसा जघन्य अपराध किया हो, उसे सीधे फांसी पर लटकाया जाए। यह प्रदर्शन कार्यक्रम समिति के सभापति सूरज बाकला और सचिव मनोहर संताल की अगुवाई में किया गया। जोहार। आइज हमरे सब यहाँ इकट्ठा हो रही ऑल आदिवासी स्टूडेंट एसोसिएशन आसाम, आशा के द्वारा और न्याय एनजीओ के साथ में मिलके हमरे एक ठो आइज यहाँ धरना प्रोटेस्ट कर रही हमरे के बहन रीना मुंडा कर न्याय कर लागिन। काले कि उके बीते 31 जनवरी के उकर बहुत बुरी तरह से रेप कर बाद उके मर्डर हो है, तो हमरे चाहिए कि उके न्याय मिलो और बंगाल सरकार एकर में कड़ा एक्शन लो, ताकि आगे आवे वाला टाइम में हमरे कर जे भाई बहन मन है बंगाल में और उमन कर संगे ऐसा नहीं हो। काले कि आदिवासी के संगे हर जगह शोषण होता है, चाहे वो बंगाल में कह दे, बिहार में कह दे, छत्तीसगढ़ कह दे, आसाम कह दे, दिल्ली कह दे, कहीं भी हमरे कर आदिवासी सेफ न है। तो हमरे के आगे आवे के पड़ी। अगर हमरे नहीं आगे आप तो क्या आगे आवे? तो हमरे के सब पॉलिटिकल पार्टी सिर्फ हमरे के वोट बैंक के तरह से यूज करे के लागे। तो हमरे के ई चीज़ के सोचे के पड़ी। कल हम बिरसा मुंडा कर बन सकी, एखन बिरसा मुंडा कर लगी इतना बड़का प्रोग्राम कर लग भारत सरकार, तो हमरे कर जे बिरसा मुंडा कर वंश मन से अगर ऐसा होवी तो हमरे कहाँ जाब? हमरे अगर हमरे सेफ नखी, हमरे मूल निवासी है कि हमरे आदिवासी है कि, तो हमरे सेफ नखी तो हमरे कर आवे वाला फ्यूचर कैसन सेफ हो? तो है लगिन हमरे चाहती कि सब आदिवासी एक हुआ आवा और ई बहन जे रहे रीना मुंडा, उकर लागिन आवाज उठा और जे आवे वाला टाइम में जोरदार और हमरे कोनो आंदोलन करब, ताकि ऐसन जे होत है ई चीज़ के रोके के हमरे के बहुत जरूरी है। काले कि ई चीज़ अगर हमरे आगे नहीं आए के अगर नहीं रोको फले या लगातार ई होते रही, होते रही, होते रही, तो हमरे के आगे आवे के सबके जरूरी है। और हमरे स्पेशली धन्यवाद देवे के चाहिए न्याय एनजीओ पर जे भी सेक्रेटरी प्रेसिडेंट बना है और स्काई शर्मा मैम के, जे हमरे के इतना ये चीज़ में सपोर्ट करत है, जे हमरे आवाज संगे और करा ये सब चीज़ ऊपर में हमरे के बहुत उत्साह मिले कि हाँ हमरे लगिन हमरे के पीछे भी के हुआ है। तो ये सब चीज़ में हमरे के सब कोई के आगे आए के काम करे के पड़ी और के बैठ रहे ना के आज संडे है के जे कठिन टाइम होवे होवेला आवे के चाहिए। इठो केकरो इंडिविजुअल अथी ना लागे, इठो हमरे के आदिवासी भाई बहन से होते, आज वो बहन से होए, कल दूसरा के कोनो बहन से होए, तो ये चीज़ के रोके के बहुत जरूरी है। तो हमरे के ये चीज़ में थोड़ा ध्यान देवे का है और सब एक हुआ आवाज। जय जोहार, जय आदिवासी। We, the people of Adivasi Samaj, have gathered here to lead a protest, peaceful protest for our sisters who were brutally murdered and raped. The name of our sisters are Reena Munda and Gini Vishwakarma. What was their fault? There was their only fault was that they were girls. एक लड़की होने की वजह से उन्हें ये झेलना पड़ रहा है। हो सकता है कि ये लड़की आज हम भी हो सकते हैं, कल को कोई और लड़की हो सकती है ये। And this is not a new thing in our country. ये रोज़ ब रोज़ हर दिन ये बढ़ता ही जा रहा है। So I request our governments to take a correct action towards all these heinous acts, and we call this country our motherland. हम इसे माता कहते हैं, and if our country will not give us justice, तो हम किसके पास जाएंगे? And I believe In our judiciary system. Still there is faith in that system. We are hoping to get एक सही डिसीजन लेकर जो रेपिस्ट है, उनको फांसी मिले और जो जस्टिस जो उनके परिवार और लड़कियों को मिलने पाए।